कि जिहां ला धरहूं वही ला चीर। मोर रहत ले मोर भाई ला कोई टच नहीं कर सके। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। संगी हो, आज के वीडियो हम बात करबो प्रकाश अवस्थी जी के फिल्म मया 3 के बारे में। तो संगवारी हो, सबसे पहली तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि आप मन बर छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी हमन के चैनल में आतेच रहिथे। तो चला संगी हो, वीडियो स्टार्ट करथन। संगवारी हो, जैसे कि आप मन ल मैं बताना चाहत हवं कि मया 3 ला जो कि 25 अक्टूबर के रिलीज कर दिए गए हवय दिवाली धमाका के रूप में। त अगर आप मन मोर पुराना सब्सक्राइबर हो त आप मन ल पता होही कि मैं एकर से पहली वीडियो डाले रहे हवं मया 3 के, जो प्रभात टाकीज म जाके मैं रायपुर म रिव्यू ले रहे हवं कि मूवी कैसे हे तेला, फर्स्ट डे अउ फर्स्ट शो। अउ साथ ही संगी हो, जतका कलाकार हवय मया 3 म, ते सबके इंटरव्यू भी ले हवं, वो वाला भी वीडियो भी डाल चुके हवं। तो वो दोनों वीडियो ला आप मन देखे हवा तो कैसे लगिस तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। अउ अगर नहीं देखे हवा तो ये वीडियो ल देखे के बाद आप मन वो दोनों वीडियो ला मोर चैनल के अंदर म जाके देख सकत हव। बात करथन फिल्म के कहानी के ऊपर, तो संगी हो, फिल्म के कहानी एकदम तगड़ा बताए संगी हो, पारिवारिक फिल्म है। मया 1 अउ मया 2 ला कतको के जबरदस्त best action, best drama, best पारिवारिक कहानी बताए गे हवय। ओ मन से एकदम बढ़ के, मतलब कि मया 1 अउ मया 2 से बहुत बढ़िया बनाए गे हे फिल्म ला। दर्शक मन के पूरा भीड़ जम गे हवय। त आप मन ये मूवी ला देखे के रहा धन नी, तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बतावा हमन ला। अउ अगर आप मन ये मूवी ला देख चुके हवव त आप मन ला ये मूवी कैसे लगिस, तेहू ला आप मन के राय ला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बतावव। त संगवारी हो, मेन बात ये हवय कि फिल्म बहुत बढ़िया हवय। अगर आप मन नहीं देखे होहा त जाके मूवी ला देखा, बहुत बढ़िया हवय, पैसा वसूल मूवी हवय। मैं तो देख चुके हवं संगी हो फर्स्ट डे फर्स्ट शो, मोला फिल्म बहुत बढ़िया लगिस। आप मन ला कैसे लगिस तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बतावा। छत्तीसगढ़ी के नया नया फिल्म जानकारी जाने बर हमन के चैनल सब्सक्राइब जरूर करे रहा। फिर मिलथन अगले वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़।